नेवारी संस्कृति, भाषा विकास तथा उत्थानका लागि कामपा 18 वडा कार्यालय र आयाम नेपालको संयुक्त आयोजनामा भएको एक महिने लिपि कक्षा प्रशिक्षण कार्यक्रमको समापन कार्यक्रममा पाल्नुहुने सम्पूर्ण महानुभावहरूमा म कामपा 18 वडा कार्यालयका वडा सचिव सरस्वती आचार्यको ज्वजलपा, नमस्कार तथा यो कार्यक्रममा यहाँहरूलाई स्वागत गर्न चाहन्छु। उपस्थित हुनुभएका सम्पूर्ण महानुभावहरू यथास्थानमा आसन ग्रहण गरिदिनुहुन अनुरोध गर्दछु। दकलय् न्हापां ला लिपियात मतिना यानाः सय्‌केगु मन ज्वनाः लच्छि यंकं झायादीपिं सेनानी भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। झी पवित्र शरण, झी नेवाः आखः जक मखुसे वय्‌कलं चाहिँ नेवाः भाय् गथे च्वयेगु, गथे ब्वनेगु, गय् यानाः प्रनाउन्स यायेगु, अले व प्रनाउन्स यानाः तक नं वय्‌कलं चाहिँ स्यनादिल। अले व इलय् ब्यलय् चाहिँ गृह कार्य नं बियाः झी प्रशिक्षार्थीतय्‌गु क्षमता बल्लाकेगु लागि, वय्‌कःपिनिगु क्षमता पहिचानया लागि वय्‌कलं नेपाल भाषा ख्यलय् न्ह्याः वनाच्वंपिं अथवा न्ह्यलुवातय्‌त, जस्तै शरद कसाःजु, अनिल स्थापितजु, पुष्कर माथेमाजु, विमला मानन्धरजु थें ज्याःपिं नेपाल भाषायात मतिना याइपिं न्ह्यलुवापिन्त इलय् ब्यलय् नापलाकाः खँल्हाबल्हा यायेगु ह्वःताः चूलाका नं दिल। थथे ह्वःताः चूलाका ब्यूगुलिं वय्‌कःयात चाहिँ पवित्र कसाःजुयात यक्व यक्व लसकुस यानाच्वना। अझ ला वय्‌कलं थःगु लिपि गुथि यंकाः छम्ह छम्हसित छगू छगू ल्यापटपय् फ्यतुकाः झीगु नेवाः आखः टाइप यायेगु नं स्यनादिल। थ्व टाइप यायेगु कलायात छिकपिं सकसिनं नं ल्वःममंकुसे निरन्तरता बियादिसँ वा बियाच्वने फयेमा धयागु पति जिगु सुभाय् देछानाच्वना छिकपिन्त। झीगु कला, संस्कार, संस्कृति व सम्पदा आदियात म्वाकाः उकी म्वाका तये निंतिं, उकी थःगु स्वामित्व कायमया निंतिं वा लिपा तक म्वाका तयेगु निंतिं छगू तःधंगु अस्त्र खः लिपि। गुगुं नं समुदायया भाय्‌या थःथःगु अलग अलग पहिचान दु थें लिपिया नं थःगु अलग अलग पहिचान दु। अझ नेपाल भाषाया ला मेगु सिबें नं अलग व परिष्कृत व विकसित भाय्‌या रूपय् नालातःगु कारणं थुकिया अलग हे पहिचान दु, नापं लिपिया नं अलग पहिचान दु। येँ महानगरपालिकां तसकं हे च्वछाये बहःगु ज्या यानादीगुलिं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। व छु ले धाःसा झी माध्यमिक शिक्षाय् नेपाल भाषा अनिवार्य यायेगु पति निर्णय यानादीगु दु। महानगरपालिकां थथे च्वछाये बहःगु ज्या यानादीगुलिं झीगु भाषा लिपिया श्रीवृद्धि नापनापं भाषा संस्कृति ख्यलय् अप्वः ज्या याना वनेगु ह्वःताः नं चूलाना वनाच्वंगु दु। आयाम नेपाल धयागु छगू जिं वयागु बारे छकूचा छिकपिन्त जानकारी बियाच्वना। व थ्व धयागु छगू गैर नाफामूलक संस्था खः। थ्वया उद्देश्य धयागु समाजय् खनेदुगु विकृति व विसंगतितय्‌गु अन्त यायेगु निंतिं जनचेतनामूलक ज्याझ्वः याना वनेगु व जनचेतनामूलक ज्याझ्वः यानाः महानगरवासीपिनिगु चेतनाया स्तरय् वृद्धि यायेगु खः। थ्व हे कारणं थीथी जनचेतनामूलक ज्याझ्वः याना वयाच्वनागु छिकपिन्त जानकारी नं बियाच्वना। अथे हे नेपाःया भाषा, लिपि, संस्कृति व संस्कार, सम्पदा व कला आदिया थीथी कथंया अध्ययन अनुसन्धान यायेगु नं थ्व संस्थाया उद्देश्य जूगु कथं थ्व ख्यलय् ज्या यायेगु अभिप्रेरणा प्राप्त जूगु खः। नापं स्थानीय तहया छगू जनचेतनामूलक नापं झीगु लिपि प्रचार प्रसार विशिष्टीकरण यायेगु ज्याझ्वलय् आयाम नेपालं नं ग्वाहालि यानाः थुगु ख्यलय् छुं भतिचा ज्या याये खंगु नं झीगु निंतिं तःधंगु उपलब्धि जूगु दु। आः वइगु दिनतय्‌के नं कामपा 18 वडा महानगरपालिकापाखें थथे हे ग्वाहालि जुयाच्वनी धइगु भलसा कासें जिगु चिकिचाधंगु न्वचु थन हे क्वचाय्‌का। धन्यवाद। झीसं न्ह्यब्वये माःपिं दक्वसित गुरुवर्ग, अले पासापिं, तताकेहेँ, दाजुकिजापिन्त जिगु पाखें यक्व यक्व हे ज्वजलपा। झीसं थ्व लिपि सयेगु जितः ला तसकं हे गौरव जुल। व गौरव ला हे गौरव छाय् जुल धाःसा जिं भोगे याये नौ चिजयात जि गन वनाः सय्‌के, गुथाय् वनाः सय्‌के, गय् यानाः सय्‌के जुयाच्वंगु टाइमय् थ्व झीगु 18 वडां लाखे थ्व थथे ब्वने दु धयागु खँ स्यूबलय् जि ला तसकं हे खुसी जुया। अय्‌जुया जि तसकं गौरव ताः। फुक्कसिनं थ्व चिधंगु ला खः हे, गुलि न्यासा, गुलि भचा नं धाःगु, तर व मखु कि, तर जि गौरव जुइ, जिं भगय् याये नं, तर जिं छिकपिन्त भगय् याये नं खँ नं कने। लिपा छिकपिं नं उलि पस्ताय् मजुइमा, जि ला बुरी जुइ धुंकाः कि ब्वं वया। जि ला पास जूसां ल्याः मदु, फेल जूसां ल्याः मदु, जितः नेपाली लिपि च्वय् सःसा भचा जिल का। सुइतं स्यनी दे, जि ला आः छेँय् हे मिस गय् याना, पहिला काय्‌त स्यना, म्ह्याय्‌त स्यना, पिने वनाः मिस जुइ म्वाःल। म्ह्याय्‌पिन्सं नं पिने वनाः लाखे छगः आखः स्यनी, मामी, जि डाक्टर जुइ, डाक्टरतय्‌त जिं जिगु नां च्वया क्यनाबलय् थ्व चित्र च्वयु ला धाल। आहा, छिगु नां छु नां धायेबलय् जिगु नेवाः भाषाया नां। ओहो, नेवाः भाषा, थ्व बांलाः ला छिगु आखः? च्वय् ला तसकं थाकुइ खला, झी ला गौरव जुल नि, झीगु भाषा ला च्वय् थाकुइ धाःसा, झी सय्‌कीबलय् च्वय्‌त झीत अःपु, मखु ला? स्वइपिन्सं गुलि बांलाः धाःगु चिजयात ला हे झी थौं गौरव याये दत। व ला झीसं मचां धाइ, मचा काय्‌पिन्सं धाइबलय् झी तसकं खुसी जुल। छाय्‌धाःसा जिं नं ला स्यने, मचायात स्यने दत, जिं सय्‌काः जिं निम्हय्‌सित स्यने, हानं मेपिन्सं नं निम्हय्‌सित निम्हय्‌सित यानाः झीसं सय्‌के सय्‌के झीगु थ्व नेपाल लिपि सय्‌काः झीगु नेवाः भाय् गुलि च्वय् थ्यंक थाहां वनी गइ। झी एकदम ल्यूने लानाच्वंगु दु नेवाःत, ल्यूने लानाच्वंगु झीसं मसः धयाः च्वंच्वं झन हे मसःया वन, मखु ला? अय्‌जूगुलिं लाखे झीसं लाखे नेवाः थ्व भाषा सय्‌कू तसकं हे गौरव खुसी जुया, अय्‌जुया जि थ्व 18 वडां सय्‌कू दु, जिं स्यू ला 18 वडा सःताः जि सय्‌के खंगु जुयाः जिं वय्‌कःपिन्त धन्यवाद बियाब्यु। मेगु ला जिं मस्यू खः। अले हानं गय् धाःसा लाखे झीगु पहिचान हे झीगु भाषा खः, मखु ला? झीगु पहिचान हे झीगु भाषा खः। गय् जुयाः धाःसा लाखे झी देश विदेशय् वंसां झीसं ला मसः मसः इङ्ग्लिस भाषा ल्हाइ, थें भाषा ल्हाइ, मखु ला? ल्हाइबलय् ला झीगु ला नेवाः धयाः गय् यानाः सीकेगु? थौंकन्हय् ला नेवाःतय्‌सं नं फुलि खनी, खय्‌तय्‌सं नं फुलि खनी मखु, मखु ला? नेवाः धयाः सय्‌केत झीसं नां च्वयाः जेनु श्रेष्ठ धाइबलय् ए नेवाः धयाः। यदि झीसं दुनुगलंनिसें पहिला हे नेवाः भाषा झीसं ल्हाःसा ला झीगु नेवाः पहिचान ला ए थ्व नेवाः खः का, थ्व नेवाः खः ला। अथे पहिचान क्यने, झीसं नेवाः पहिचान क्यनेत लाखे मेगु लाज हे चायेमाः, झीगु थःगु भाषा मज्जा झीसं भाषा खँ ल्हानाबी दु नि, मखु ला? झी नेवाःत गुबलें हे छप्पँ जुइ मखु, च्वय् थाहां वंकि काचा काचा तुति सानेत स्वइ, तर मेपिं अय् मखु, मेपिं ला हाकःमाकः हे च्वय् छ्वयेत स्वइ। झीत ला ए वं बांलाःगु याःसा उइत भतिचा ब्वाँय् याये, छाय् तुति साले धाये धइगु मदु। थ्व झीत भाषा स्यना, झी ला वं उइत स्यना, वं उइत स्यना, क्वकाये मखु कि छतापं झी वनेमाः। जि ला तसकं लय्ताः, छिकपिं ला गय् खः, जि गय् यानाः खँ ल्हात जुइ। जितः पहिले नेवाः भाषां जिं एंकरिङ गुबलें मयानानि, थौं फर्स्ट पल्ट याना। न्हिला ज्यूसा न्हिला ज्यूसा न्हिलु नं वासः खः, मखु ला तसकं वासः खः। यय्‌य्‌थिया धइगु नं धाये मते, जिं छाय् बगय् यानागु। थौं कर्पिन्थाय् वनीबलय् छिगु पहिचान छु दु धाइबलय्, छगू पहिचान छु दु धाइबलय्, जिगु पहिचान ला जिगु भाषा दु, जिगु जाति दु, मखु ला, भाषा दु, जाति दु। वं उइत, वं उइत, झीगु भाषायात थ्व लाज चायाः थ्व नुवाये मते, भाषायात हिपय् याये मते। छगू भाषा वल धयाः झीसं गुबलें नं हिपय् यानादी मते। स्कुलय् जि भचा भचा खय् भाय् ल्हाये सःबलय् ला जि ला एकदम खुसी का, स्वर्गय् थ्यंगु थें का, मखु ला? अय् जुल। व हे जिगु दिमागय् लानाः जिगु मस्तय्‌त जिं स्कुलय् माः धयाः खय् भाय् सय्‌का। जब तःधिकः जुयाः उइत नेवाः भाय् माःबलय्, जितः नेवाः भाय् स्यँ धाःबलय् जिं व मचायात स्यने मसः। उइत फुक्कसिनं छ नेवाः जुयाः नं नेवाः खँ ल्हाये मसः धयाः लाखे गिजय् यात। थ्व हे थें हानं लाखे विदेशय् वनाबलय् छंगु पहिचान छंगु म्हुतुइ हे दुसा लाखे झीसं मसः मसः इङ्ग्लिस भाय् व मेगु भाय् झीसं ल्हानाः लाखे थःगु परिचय हे च्वयाः लाखे थः क्यनाः नेवाः खः धयाः क्यने माःगु हे मखु। झीगु नेवाः भाषा ल्हानाः लाखे गौरव जुयाः ल्हाःसा ला छु भाषा खः धाःसा नेवाः भाषा धाये दइ। झीसं व नं धाये मफु। अय्‌जूगुलिं झीसं थ्व झीगु नेपाल लिपि सय्‌काः बांलाक सय्‌काः झीसं मेमेपिन्त स्यने फुसा ज्यू। आः मिस हे जुयाः गनं स्यने मफु, सुंक छाय् च्वनी, छेँ परिवारयात स्यना, छ छिमेकीत स्यना, थौं छम्ह निम्हय्‌सित स्यंसा निम्हय्‌सिनं मेपिन्त स्यनी। जस्तै जिगु मस्तय्‌सं स्यंबलय् चाहिँ नि, आहा, गुलि बांलाः धाल, पहिला ला चित्र खः ला धाल, मखु थ्व ला आखः धाइबलय् आखः छु आखः? नेवाः आखः। आहा, नेवाः आखः थुलि बांलाः ला? च्वय् थाकु मजू ला? गय् थाकु थें च्वं। वं नं जितः नं च्वय् सय्‌काब्यु, नां च्वय् सय्‌काब्यु। वं नं नां च्वय्‌का स्यू। फुक्कसिनं पासापिसं नां नां थःगु नांसां च्वय् सय्‌काब्यु धाल। जिं नं मचाइत गय् जिं सय्कू खः। जि यक्व, गुलिम्हेसिनं सय्कू, गय् यानाः सय्कल जि। तर जि गुलि सः खः, उलि हे जिं मचाइत स्यना, मखु ला, मचाइत जिं उलि हे स्यना कि, जि गय् यानाः सः खः, न्ह्यागः न्ह्यागः स्यना, मचाइत उलि स्यना, मचां नं चाहिँ नि, मेपिन्त चाहिँ नि, वइगु उलि घचघच यानाः स्यना, इपिं नं गुलि खुसी। झी नेवाःतय्सं जक सय्का काःगु मखु कि, खय्तय्सं नं चाहिँ थःगु नां चाहिँ नि च्वय् सय्कूबलय् ओहो, नेवाः हा खः ला, गय् अचम्म परे दु, गय् बांलाः, इमिसं झीसं सी हे मस्यू थय् गुलि आखः इमिगु लाखे अछि ट्यालेन्ट दु खनी नेवाःत धइगु छगू वल। आः झी ततानं धयादी धुंकल। विशेष रूपं थ्व लिपि धकाः धइगु चाहिँ छु ले धाःबलय् देशया नामं, राष्ट्रया नामं दुगु जुल। अथे धइथें थुकिया चाहिँ झन्डै 11औं शताब्दीनिसें यदि 10 शताब्दी दय् धुंकल, 1000 वर्ष न्ह्यःनिसें थ्व लिपि छ्यलाबुला वइच्वंगु दु। अले नेपाली इतिहास दक्व नं थ्व लिपिं दु। मखु ला, नेपालीया चाहिँ इतिहास आधिकारिक रूपं च्वये धुंकाःनिसें थ्व लिपि छ्यलाबुला वइच्वंगु दु। अय्जूगुलिं थ्व विशेष रूपं थ्व देशया लिपि जुल। वय्कलं धयादी थें झीगु पहिचान हे थ्व खः। झी नेपाली धकाः धायेबलय् नं थ्व लिपि चाहिँ झीसं पहिचान नं जुल। अनि थ्व लिपि सयल धाःसा आः झीसं चाहिँ आधिकारिक रूपं नेपाली जुल। न्हय् तक सतलय् झी नेपाली आधिकारिक कथं मखु, थ्व चाहिँ विदेशय् हिन्दुस्तान, इन्डियाय् नं चले जुल, अनं वइच्वंगु ओरिजिन जुया वइच्वंगु लिपि जुल। अय्जूगुलिं न्हाचः वय्कलं धयादी थें विदेशय् वनेबलय् चाहिँ छिपिं नेपाली खःसा छिमिगु चाहिँ लिपि भाषा अय् सः ला धकाः धाइबलय् नं झीसं थ्व लिपि चाहिँ क्यनेमाः, सय्केमाः, स्यनेमाः, मखु ला। अय्जूगुलिं थुकिया महत्व धइगु छु ले धाःबलय् विशेष रूपं चाहिँ आः झी थः नेपाली जुयाः क्यनेत थ्व माल धाःसा मेगु धइगु चाहिँ झीसं कन्हय् कंस वनाः पुलां पुलां इतिहासया विषयवस्तु अथे पूर्वीय दर्शनया जुल, नेपाली सम्पदाया बारे नं अध्ययन यायेगु खःसा झीसं थ्व नेपाल लिपिया अध्ययन यानाः थुकिया माध्यमं चाहिँ झी चाहिँ इतिहास जुल, व दक्व चाहिँ सय्के फइ। अथे थें झीगु पूर्वीय दर्शन, अले पुलां पुलां औषध विज्ञान, अले टाउन प्लानिङ याना यायेगु झीगु कला गुकथं दु धकाः सय्केगु सीकेगु निंतिं नं थ्व लिपि चाहिँ छगू माध्यम जुइ। मखु ला, अकिं छिकपिं चाहिँ थौंकन्हय् झीसं स्वयेबलय् थ्व चाहिँ पुलां इतिहासया खँ अय् जक सय्केगु धकाः यायेगु मयासें झीगु सभ्यता गुकथं विकास जुयाच्वंगु दु, व सभ्यता कथं झीसं गुकथं हानं विकास याये फइ, व अय् खँ चिज नं झीसं चाहिँ मखु ला सय्के सीके व छ्यलाबुला यायेगु निंतिं नं थ्व लिपि चाहिँ माध्यम जुइ। अकिं आः थ्व छिकपिन्सं लच्छि यंकं सय्कादिल। थ्व सय्कूगु जूगुलिं आः सय्के धुंकल सिधल धाःसा चाहिँ वय्कलं न्हाचः धयादी थें कन्हय् कंस थ्व ल्वःमना वनी। अकिं थुकित छिकपिन्सं थःगु दैनिक जीवनय् छ्यलादिसँ, थःगु व्यक्तिगत रिपोर्ट यायेगुलिइ जुल, अथे हे थःगु मेपिन्त क्यनेत ब्वयेत नं थ्व लिपि छ्यलादिसँ। थुकथं चाहिँ थ्व छ्यलाबुला यानादिल धाःसा छिकपिन्सं चाहिँ थ्व लिपि लुमना तुं च्वनी। अले थुया माध्यमं नं विभिन्न खोज अनुसन्धान यायेगु, उ चिज नं याये फइ। अकिं आः छिकपिन्सं न्हू आयाम कथं न्हू आयामय् चाहिँ वनेगु निंतिं चाहिँ थुकिं छिकपिन्त तिबः बी, भलसा बी, ग्वाहालि याइ धकाः छिकपिं सकसितं हानं छकः सुभाय् देछाना, भिन्तुना बियाच्वना। अले छिकपिनिगु चाहिँ प्रगति अझ बांलाना वनेमा धकाः हानं छकः भिन्तुना, सुभाय्। जिं तसकं लय्ताः, दकलय् न्हापां ला न्हाचः थन झी जेनु ततानं धयादी धुंकल। स्थानीय सरकार वये धुंकाः झीगु ज्या गुलि अःपुल धइगु खँ। म्हिगः तक थन स्थानीय सरकार मरुबलय् झीत तसकं छु याये गय् याये धइथें जुयाच्वंगु। आः स्थानीय सरकार वये धुंकाः झीगु भाषा, झीगु लिपि, झीगु कला, झीगु संस्कृतियात न्ह्यब्वयेगु निंतिं, न्ह्यज्याकेगु निंतिं आः पलाः छिउगु दु। स्थानीय सरकार वये धुंकाः थ्व गुकथं ज्या जुया वन, थुकिं यानाः झीत छगू छु धाःसा हःपाः जुयाब्यूगु दु। झी गनं गनं नं छगू इलय् झीगु छुं हे ब्वयेगु मदइ ला, झीसं छुं हे यायेगु मदइ ला धकाः झीत जुयाच्वंगु। आः थ्व स्थानीय सरकार वये धुंकाः झीत थुकथं हःपाः ब्यूबलय्, थुकथं तिबः दुबलय्, ए, झीगु ला आः झीसं ब्वये नं खनीगु जुल, झीसं न्ह्यब्वये नं दइगु जुल धइगु झीत अथे जुल। थ्व हे झ्वलय् थ्व येँ महानगरपालिका थ्व 108 वडापाखें गुगु नेपाल लिपि स्यनेगु धकाः गुगु ज्याझ्वः न्ह्याकादिल, उकिया निंतिं जिं वडा नायः न्हुछिकाजी महर्जन लिसें थुकियात थ्व व्यवस्थापनय् ग्वाहालि यानादीम्ह झी रचना ततायात नं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। जिं स्यने खनी, न छिकपिन्सं सय्के खनी। नेपाल लिपियात नं थुकथं वय्कःपिन्सं ह्वःताः बियादिल। अले आः थ्व लिपि ला छिकपिन्सं सय्‌कादिल, आः थुकियात गय् यानाः छ्यलाबुला यायेगु ले धइगु नं खँ वइ। आः थ्व हे झ्वलय् आः बुलुं बुलुं स्थानीय सरकार वये धुंकाः धकाः जिं धयाच्वना, लिसा लिसा कयाः धयाच्वना। येँ महानगरपालिका झी हनेबहःम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्य भाजुया कुतलय् झी वडा अध्यक्षजुपिं सकलसिगु ग्वाहालिं धायेमाली येँ महानगरपालिका दुने आः नेपाल भाषा ब्वंकीगु जुल। नेपाल भाषा ब्वंकेगु धइगु नेपाल भाषाया लिपि नं ब्वंकेगु खः। अय्‌जूगुलिं व धइगु नेपाल लिपि नं ब्वंकेगु जुल। थुकथं झीसं आः लिपि धइगु थःम्हेस्यां जक सय्‌केगु मखुसें मेपिन्त स्यनेगु नं छगू थाय् दयाबिल। अय्‌जूगुलिं थ्व छगू झीत गुगु ह्वःताः वय्‌कःपिन्सं बियादीगु खः, उकिया निंतिं नं वय्‌कःपिन्त आपालं आपाः सुभाय् देछायेमाः। थ्व धइगु येँ महानगरपालिकां आः न्ह्याकूगु जक खः। थ्व स्वनिगः न्यंकंया थ्व 18 गू नगरपालिका दु, थ्व 18 गू नगरपालिकां नं आः बुलुं बुलुं थ्व याना हइ तिनि। किपू नगरपालिकां नं आः नेपाल भाषा ब्वंकीगु जूगु दु। भोंत नगरपालिकां नं नेपाल भाषा ब्वंकीगु जूगु दु। भोंत ला भचा स्वनिगलं पिने नं लाः, अथे खःसां नं अथे थिमि नगरपालिकाय् थ्व खँ जुयाच्वंगु दु। धायेबलय् आः थुथि थासय् सक्व नगरपालिकां नं नेपाल भाषा ब्वंकेगु खँ जुयाच्वंगु दु। धायेबलय् थ्व छिकपिं लिपि सःपिन्सं हे कन्हय् अन ब्वंका वनेगु निंतिं नं छिकपिन्त थ्व ह्वःताः दइगु जुल। थुकथं झीगु भाषा, झीगु लिपिया छ्यलाबुला आः राज्य स्तरय् छ्यलाबुला हइगु जूगुलिं नं झी तसकं तसकं थ्व लय्‌ताः। अले थुकिया दक्व देछा झी हनेबहःम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्य भाजु व वय्‌कःया सकल पुचःपिन्त झीसं देछायेमाः थें च्वं, सुभाय् बीमाः थें च्वं। झीसं थौंकन्हय् नेपाल लिपि गुथिं छगू छु धकाः धाःसा रञ्जना लिपि वर्कसप धकाः रञ्जना लिपि स्यनेकने यायेगु कथं जिमिसं तसकं तसकं थीथी कथंया ज्याझ्वः याना वयाच्वनागु ला छिकपिन्सं सि हे स्यू। तर थुकिया लिसलिसें जिमिसं नेपाल लिपियात ल्वःमंकागु मदु। नेपाल लिपि छाय् ल्वःमंकागु मदु ले धकाः धाल धाःसा रञ्जना लिपि सिबें नेपाल लिपि धइगु नेपाल भाषाया आखः खः। अय्‌जूगुलिं झीसं भाय् नवायेसा हलिमय् उलिमछि भाय् दु, 4000, 5000, 6000 भाय् दु, तर दक्व भाषाया आखः मदु। मुक्कं 200 भाय् वा 300 भाय्‌या जक आखः दु। अले झी ला तसकं भाग्यमानी धकाः धायेमाः, झीसं नेपाल लिपि धकाः गुता गुता झीके आखः दु। उकी स्वयाः नं झीसं थ्व सय्‌कागु प्रचलित नेपाल लिपि जुल। अथे जूगुलिं थ्व झीगु आखः झीसं छाय् मसय्‌केगु ले? आः भाय् सः झीसं, अले व भासं चाहिँ झीसं च्वयेबलय्, झीगु आखलं च्वयेबलय् थःगु नुगः हे ब्वया थें जुइगु जूगुलिं थ्व आखः सय्‌केमाः धकाः, थ्व आखः स्यनेमाः धकाः जिपिं नेपाल लिपि गुथियापिन्सं थौंकन्हय् थुकथं ज्याझ्वः नं न्ह्याकाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं थ्व ज्याझ्वलय् छिकपिन्सं नं आः सय्‌कादी धुंकूपिन्सं ग्वाहालि यानादी, थःम्हेस्यां सःगु मेपिन्त नं स्यनादी। थ्व नेपाल भाषाया आखः खः। अय्‌जूगुलिं नेवाः जुसेंलि नेवाः भाय् ल्हायेगु जक मखु, नेवाः आखलं नं च्वये सय्‌केमाः धकाः धयादी धकाः नं छिकपिन्त जिं इनाप यानाच्वना। अले लिसलिसें जिं झी मेयर भाजुयात छगू इनाप याये। वय्‌कःया स्वापू धइगु थ्व नगरपालिका न्यंकं, स्वनिगः न्यंकं च्वंगु नगरपालिकाय् वय्‌कःपिनि स्वापू दु। आः वय्‌कः दकलय् आः येँ महानगरपालिका धायेबलय् स्वनिगः न्यंकं च्वंगु नगरपालिका मध्ये नं दकलय् तःधंगु नगरपालिका जुल। वय्‌कलं एक छसः जक धयाबिल धाल धाःसा मेमेगु नगरपालिकां नं थुकथं नेपाल भाषायात वा नेपाल लिपियात न्ह्याकेगुली बः बी जुइ। इनाप याये जिं मेयर शाक्य भाजुयात कि वय्‌कलं छसः जकसां मेगु नगरपालिकां नं नेपाल लिपि स्यनेगु, रञ्जना लिपि स्यनेगु, अले नेपाल भाषा स्यनेगुयात धयादिसँ धकाः। सुभाय्, सुभाय् सकसितं। 18 वडाया ग्वसालय् नेपाल लिपि गुथिया क्वाःनि लच्छि तक न्ह्याःगु लिपि स्यनेज्याय् ताःलाःपिं सकसितं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। झीगु मौलिक लिपि नेपाल लिपि, झीगु मौलिक भाषा नेपाल भाषा। झी फुक्कसियां सय्‌का तयाः छुं स्यनी मखु। सय्‌का नं तयेमाः, मांभाय् नं सय्‌का तयेमाः, अले झीथाय् गुलि प्रचलित लिपि नं सय्‌का तयेमाः। झीसं विदेशीगु फुक्क भाषा सय्‌काच्वना, हिन्दी भाषा सय्‌काच्वना, अंग्रेजी भाषा सय्‌काच्वना। अझ थौंकन्हय् मस्त स्वल धाःसा चाइनिज भाषा, फ्रेन्च भाषा, जापानिज भाषा, कोरियन भाषा धकाः झीसं फुक्कं सय्‌काच्वना। अले झीथाय् पनि थःगु हे भाषा मसल धाःसा, थःगु हे लिपि बारे जानकारी मन्त धाःसा, झीसं मेपिनि न्ह्यःने गौरव याये फइ मखु। उकिया लागि येँ महानगरपालिकां थ्व जक मखु, थुलिसें न्हापा नं थ्व ज्या यक्व यानाच्वंगु दु। अझ लिपि गुथिं म्हिगः वडा वडा थ्व ज्याझ्वः मजूबलय् नं नेपाल संवत् 1100 निसें आः तक विभिन्न क्लब, खलः, पुचः नाप सहकार्य यानाः थ्व भाषा स्यनाच्वंगु दु। येँ लिपि गुथिं लिपियात थ्व म्वाका तयेगु लागि म्हिगः छुं साधन स्रोत ग्वाहालि मरुबलय् नं थ्व ज्या यानाच्वंगु खःसा, आः येँ महानगरपालिकाया विभिन्न वडापाखें थ्व सहकार्य यानाच्वंगु दु। उकिया लागि येँ महानगरपालिका 18 वडा, अले लिपि गुथियात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। न्हाचः नं थन खँ वये धुंकल। जिं थन यक्व ताःहाकः खँ नं धाये मखु। थौं हानं येँ महानगरपालिकां दरबार मार्गय् छगू कार्यक्रम यानातयागु दु, सुचं ला थ्यं ला मथ्यं ला। थौं छगू सांस्कृतिक कार्यक्रम धकाः प्रजातन्त्र दिवसया लसताय् अन कार्यक्रम, अन हानं थः हे ग्वसाः खलःलय् दुगुलिं जुल याकनं वनेमाः, हानं ट्राफिक जामं यानाः टाइमय् थ्यंके मफइ। दकसिबय् 11 वडा अध्यक्ष काकायात जिं थन वयाः सम्बोधन नं मयासें याकनं याकनं सिधय्कादिल। व कार्यक्रमय् नं सकसित जिं इनाप नं यानाच्वना। अले थज्याःगु ज्या झीसं स्वल धाःसा न्हापा न्हापा बहाः बही, गनं चैत्य वन धाःसा, गनं नं इतिहास ब्वनेमाल धाःसा, न्हापा न्हापा फुक्क लिपिं च्वयातःगु दु। आः गनं रञ्जना लिपि, अझ अप्वः धकाः प्रचलित नेपाल भाषा लिपि। अथवा लिपि सय्कातःबलय् बिहारय् वनाः झी इतिहास ब्वनीपिन्त न्हापा न्हापा विशेष रूपं बुद्ध धर्म ब्वनेमाल धाःसा पालि भाषा, संस्कृत भाषा, मांगु भाषाया रूपय् संस्कृत भाषा, इतिहास ब्वनेमाल धाःसा पालि भाषा। थन नेपालय् च्वंसां नं पालि भाय् मसय्क बुद्धिज्म बारे थुइके मफइगु दु। अले हिन्दूतय् बारे स्वल धाःसा संस्कृत भाषा ब्वनेमाः। अले नेपाली इतिहास सय्केगु खःसा विभिन्न लिपित दु। उकी मध्ये दकलय् अप्वः चले जूगु प्रचलित नेपाल लिपि खः। व लिपि छिकपिन्सं स्यनादिल। आः बिस्तारं ज्या नं छ्यली। खय् धकाः हानं झीसं दैनिक रूपं मेमेगु ज्या छ्यले मफुसां नं सीका तल धाःसा, ब्वनाच्वन धाःसा थुके निरन्तरता दइच्वनी। गनं नं ब्वनेमाल धाःसा जि ब्वने सः धइगु दत धाःसा व नं छगू लिधंसा जुइ, झीगु लागि छगू शक्ति थें जुयाच्वनी, छगू भरोसा, छगू आत्मविश्वास नं बढे जुइ। थज्याःगुलिं छिकपिन्सं गु पहल यानादिल, गु चाहिँ छिकपिन्सं सय्कादिल, उकिया लागि हानं छकः यक्व यक्व बधाई बियाच्वना। येँ महानगरपालिकां नेपाल भाषा, झीगु पति मूर्त अमूर्त सम्पदा संरक्षणय् यक्व ग्वाहालि यानाच्वनागु दु। आः थुगुसी तिनि येँ महानगरपालिकां फुक्क स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु धकाः पाठ्यक्रम नं तयार याःगु दु। अले पाठ्यक्रम तयार स्कुल स्कुलय् ब्वंकेगु लागि येँ महानगरपालिकां 172 जनाया पति विज्ञापन नं खोले याःगु दु। सहायक प्रशिक्षक धकाः आखः ब्वंकीपिं नं कायेगु धकाः विज्ञापन नं याःगु दु। आः सुयां अय् मं दुपिं नेपाल भाषा ब्वंकाः सय्कातयागु दु, ब्वनातयागु दु, जिं छ्यले मसल धइगु जूसा येँ महानगरपालिका शिक्षा विभाग मार्फत व विज्ञापन पिकाये नं धुंकल। व विज्ञापन अनुसार छिकपिन्सं याकनं पासा कःकेहेँपिं सुनानं यायेगु इच्छा दुपिं दत धाःसा वडा सम्पर्क तःसां नं ज्यू, या त महानगरपालिका शिक्षा विभागय् सम्पर्क याःसां नं ज्यू। 15 निगू सूचना पिकाये धुंकल, 172 जना कायेगु कथं नं झीसं यानातयागु दु। न्यूनतम क्वालिफिकेसन दःसा गाक्क धकाः यानातयागु दु। थ्व प्रारम्भिक चरणं चाहिँ सुरु यानातयागु दु। आः थ्व बांलाः धाःसा लिपा बिस्तारं यानाः थुकियात क्षमता विस्तार यानातयागु दु। एडभान्स कोर्स धाःथें स्तर वृद्धि यानातयागु येँ महानगरपालिकां क्वछुनातयागु दु। उकिं नं इच्छा दुपिन्सं स्वापू तयादीत नं जिं इनाप यासें थौं थ्व 18 वडा अले लिपि गुथिया ग्वसालय् गु ज्या जुल। ग्वसाः खलःयात, अले ग्वसाः खलःया पति योजनायात सुथां लाकेगुलिइ सहभागी जुयापिं, सहभागी जुइत ग्वाहालि याःपिं सकसितं यक्व यक्व भिन्तुना, यक्व यक्व सुभाय् देछासें बिदा जुइ। सुभाय्। तृतीय हुनुभएका समान स्थापितज्यू, द्वितीय हुनुभएका अनिश स्थापितज्यू। यस प्रशिक्षण कार्यक्रममा सर्वप्रथम हुनुहुने साइना श्रेष्ठज्यूलाई ड्यासमा आइदिनुहुन अनुरोध गर्दछु। झीगु थाय् बाय् व भाय्, थाय् बाय् व भाय्‌या लागि चाहिँ येँ महानगरपालिकां फुक्क माःगु ज्या यानाच्वंगु दु। झीगु सम्पदा ल्ह्वनेगु ज्या यानाच्वंगु दु। गुलि नं झीत थन अभियन्ताया नामं थीथी व्यक्तिपिन्सं येँ महानगरपालिकां यानाच्वंगु ज्यायात मुद्दा तयाः चाहिँ गुगु चाहिँ पंगः थनेगु ज्या यानाच्वंगु दु। व चीकाः झीसं न्ह्याः वनाच्वनागु दु, न्ह्याः वनेमाःगु दु। अले थ्व ज्याय् छिकपिं सकसिनं नं ग्वाहालि दइ धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। उकिं थ्व ज्या झीसं झीगु म्हसीका न्ह्यागु हे धाःसां नं भाय् मसल कि झीगु म्हसीका दइ मखु। न्हाचः थन मय्‌जु जुनु श्रेष्ठ छम्ह स्यनामि धयादी धुंकल कि वय्‌कलं थःगु भाय् मसल कि झीगु म्हसीका हे दइ मखु धकाः धाःथें धाःथें खः। झीगु म्हसीका गबलें नां जक धाःथें वइ मखु, थर धाय्‌का धाये धुंकाः तिनि झीगु नेवाः धकाः वइ। अले व थर धायेबलय् नेवाः धायेबलय् नेवाः खँ मसल कि नेवाः हे खः कि मखु थें जुइ। अथे जूगुलिं झीगु दकलय् मध्ये भाय् माःगु दु नेपाल भाषा, थ्व नेवाः भाय् झीगु मांभाय् खः। थौंकन्हय् अझ 78 सालय् चाहिँ जनगणना ल्याः काः वये दु। जनसंख्या ल्याः काः वइबलय् झीसं उके मातृभाषा धकाः चाहिँ न्यनीबलय् मातृभाषा छेँय् च्वनाः खँ ल्हायेबलय् खस भाय् खँ ल्हानाच्वनी अथवा नेपाली भाय् खँ ल्हानाच्वंगु अवस्था जुइ। छिमिमांनं चाहिँ छु खँ ल्हाइ धकाः धाःबलय् नेपाली खँ ल्हाइ धकाः चाहिँ व गणकतय्‌सं चाहिँ मिले मजुइक प्रश्न न्यनाः चाहिँ झीगु नेवाः भाय्‌या, नेवाःतय्‌गु संख्या कम यायेगु लागि चाहिँ वय्‌कःपिनिगु छगू चलाखीपन जुइफु। अथे जूगुलिं झीगु मांभाय् धकाः धइगु मातृभाषा जिमिमां नं खः ला, नेपाली हे खः धाःसां नं चाहिँ जिमिमां नेवाः खः। अय्‌जूगुलिं चाहिँ नेवाः नेपाल भाषा धकाः चाहिँ छिकपिन्सं चाहिँ च्वकादीगु लागि चाहिँ छगू अभियान कथं छिकपिन्सं चाहिँ लगे जुइमाः। छिकपिनिगु जःखः च्वंपिं नेवाःतय्‌सं, जःखः च्वंपिं छिकपिनिगु चाहिँ जःखः च्वनाः चाहिँ व च्वःगु गणना काः वइबलय् नेवाः भाय् धकाः चाहिँ धाये मसःपिन्त नेवाःतय्‌त नेवाः भाय् धकाः चाहिँ मातृभाषां च्वकेत चाहिँ छिकपिन्सं नं ग्वाहालि यानादीगु चाहिँ भलसा कयाच्वना। मखुसा चाहिँ थ्व झीसं मां नं चाहिँ नेपाली खः ला धकाः चाहिँ नेपाली हे धकाः चाहिँ इमिसं धयाच्वन धाःसा झीगु नेवाःतय् संख्या अझ नं घटे जुइ फु। उकिं नेवाः भाय् धकाः चाहिँ च्वकादिसँ जनगणना काः वइबलय्। उकथं चाहिँ झीसं थाय् थासय् सम्पदा दय्‌केगु पति ज्या यानाच्वनागु दु। थन यानाः स्वयादिसँ, झीसं थौंया बांलाक पार्क दय्‌कागु दु। थुया चाहिँ ठ्याक्क खुसि पारि स्वयादिसँ, छु गति दुगु दु। अथे जूगुलिं छु धाःसा दय्‌काच्वंगु ज्या जुयाच्वंगु नं दु, मजूगु थाय् नं दु, तर मजूगु नामय् जूगु पति चाहिँ यक्व ज्यायात चाहिँ त्वपुइगु ज्या जुयाच्वंगु दु। थ्व ज्या मजुइकेगु लागि येँ महानगरपालिकां ज्या जुयाच्वंगु दु धकाः धयागु पति खँ। आः झीसं अझ धाःसा जिमिसं धायेबलय् मपाइगु जुयाच्वनी। थन झी हनेबहःपिं पवित्र कसाः सर थें ज्याःपिं, अले झी हनेबहःम्ह पुष्कर भक्त माथेमा सर थें ज्याःपिन्सं चाहिँ येँ महानगरपालिकां थ्व ज्या जुयाच्वंगु दु धकाः धयादीसा जनता अझ चाहिँ प्रफुल्लित जुयाः चाहिँ खः ला धकाः धयागु पति चाहिँ वइ। मखुसा जिमिसं तुं धकाः धाल कि इमिसं ला मयाः धाइ हे मखु, इमिसं ला मयाःसां याना धकाः धाइपिं खः। थुपिं राजनीतिक मनूत खः, खः ला धाइ हे मखु धकाः धयागु पति चाहिँ आरोप वये फु। अथे जूगुलिं चाहिँ जिमित जनतातय्‌सं येँ महानगरपालिकां चाहिँ थ्व थ्व ज्या यानाच्वंगु दु धकाः चाहिँ छिकपिन्सं धयादिल धकाः धाःसा जक थ्व चाहिँ जूगु पति जुयाच्वने फु। जिमिसं तुं धकाः धाल कि थिमिसं चाहिँ थःगु ज्या बांलाःसां याना धाइ, बांमलाःसां याना धाइ, यानासां याना धाइ, मयानासां याना धाइ धकाः धयागु पति खँ पिहां वनाच्वनी अवस्था जूगुलिं थ्व ज्या, थ्व पति ज्या हःपाः बीगु लागि छिकपिन्त चाहिँ जिमिसं फ्वनाच्वना। खःगु ज्या हःपाः बियादिसँ, मखुगु ज्या चाहिँ छिकपिन्सं सुझाव छ्याता बियादिसँ, जिमिसं व ज्यायात भिंका वनाः अझ बांलाकेगु कुतः याना वनेगु जिमिगु जिम्मेवारी खः, जिमिगु दायित्व खः। अथे जूगुलिं थ्व ज्या चिकिचा हाकःगु जूसां नं चाहिँ लच्छि यंकं गु किसिमं ज्या याना, लच्छि तक नं पवित्र सर, पवित्र कसाःजुं चाहिँ गु किसिमं चाहिँ अन छिकपिन्त चाहिँ ब्वंकादिल, छिकपिन्त स्यनादिल। अझ थुके चाहिँ आन्तरिक रूपं भाषा जक मखु कि छगू गु चाहिँ थन जेनु श्रेष्ठजुं थन चाहिँ धयादीगु दु। व खँ न्यनाबलय् छिकपिन्त चाहिँ अझ पिने चकंक वनाः चाहिँ छिकपिन्त चाहिँ भाय्‌या बारे, सम्पदाया बारे, संस्कृतिया बारे स्यनादीगु दु धयागु चाहिँ जिमिसं चाहिँ भलसा कयाच्वना। ठीक दु, जिपिं चाहिँ व स्यंथाय् चाहिँ न्हिं न्हिं वये मखन, न्हिं न्हिं स्वः वये मखन, इलय् ब्यलय् स्वः वये मखन, तर अय्‌सां नं चाहिँ अन अनिल स्थापित थें ज्याःपिं, अझ मेपिं अथे वरिष्ठ नेपाल भाषाया अभियन्तापिं वनाः चाहिँ अन गु अतिरिक्त चाहिँ विषयलय् चाहिँ स्यनाबीगु पति चाहिँ ज्या याःगु दु। वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थ्व ज्याया लागि चाहिँ झीसं चाहिँ ताली थायेबलय् छपा ल्हातं बजय् जुइ मखु धकाः धाःथें सर जक दयाः, विद्यार्थी जक दयाः मखु, उइत चाहिँ व ज्याया बिचय् बांलाः बांमलाः, हःपाः, तिबः, छ्याता चाहिँ सुझाव बियु, अन गल्ती जूसा कुखिना बियु, व कुखिना बियु गल्तीलय् सुधार याना वनेगु पति गु किसिमं चाहिँ थन ज्या जूगु दु। तसकं च्वछाये बहः जुइक चाहिँ पवित्र सरं चाहिँ थन गु चाहिँ ज्या आखः ब्वंकेगु अथवा नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या यानादीगु दु। एकदम चाहिँ जिमि आभार, 18 वडा, सम्पूर्ण 18 वडावासीपिं चाहिँ लगायत येँ महानगरपालिकाया आभार व्यक्त यानाच्वना। थ्व किसिमं हे चाहिँ न्हाचः मेयर भाजु धयादी धुंकल कि नेपाल भाषाया चाहिँ 172 जना आखः ब्वंकीपिं चाहिँ थन स्यनामि, टिचरत अथवा प्रशिक्षकत माःगु दु कि 93 वटा सामुदायिक स्कुलय् 1 क्लासंनिसें 8 क्लास तक चाहिँ आखः ब्वंकीपिं चाहिँ थन शिक्षक, शिक्षिकात माःगु दु। 15 दिं दुने चाहिँ सम्पर्क तयाः उकी नं थःके चाहिँ ताःलाःगु दु, थःके जिं ब्वंके धकाः धयादीसा व विज्ञापन अनुसार चाहिँ छिकपिन्सं चाहिँ उकी भाग काये फु। प्रशिक्षक अथवा चाहिँ शिक्षक, शिक्षिका जुइगु लागि छिकपिन्सं ह्वःताः चूलाकाः कयादी फइ। उकिं थ्व गुपति चाहिँ नेपाल भाषा यायेगु लागि चाहिँ झीसं ज्या याना, महानगरपालिकां ज्या याना वनाच्वंगु दु। थ्व चाहिँ तसकं च्वछाये बहःगु धइगु चाहिँ जिमिसं खँ ताय्‌काच्वनागु पति अवस्था जूसा, थन आः हानं चाहिँ छगू न्हूगु पति चाहिँ प्रक्रिया, झीगु चाहिँ शिक्षा, स्वास्थ्य नं बांलायेमाः धइगु किसिमं चाहिँ स्वास्थ्यया लागि नं चाहिँ म्हिगः 5 गते नं निसें स्वस्थ मृगौला, स्वस्थ काठमाडौं, अले यो स्वस्थ जलसे, स्वस्थ येँ देय् धकाः चाहिँ छगू नारा तयाः प्रत्येक व्यक्ति, प्रत्येक येँ महानगरपालिकाय् च्वंपिं दक्व व्यक्तितय्‌गु चाहिँ मृगौला स्वस्थ जुइमाः धइगु किसिमं चाहिँ थ्व प्रारम्भिक पिसाब परीक्षण यायेगु ज्या प्रत्येक सञ्चालन जुयाच्वंगु दु। व ज्याझ्वलय् नं चाहिँ छिकपिं व पिसाब परीक्षण याकाः थःगु मृगौला, थःगु जलस्यें स्वस्थ दु कि मदु धकाः धयागु चाहिँ झीसं चाहिँ जाँच याकेगु ज्या नं बियाच्वनागु दु। अथे जूगुलिं थ्व ज्याय् नं चाहिँ थःपिं परीक्षण याकाः थःगु रोग लगे जुइ धुंकाः चाहिँ उपचार याये स्वयाः नं रोगय् लगे मयाये धकाः धयागु चाहिँ थ्व प्रारम्भिक परीक्षणय् चाहिँ छिकपिं सहभागिता जुयाः थःगु मृगौला जलस्यें स्वस्थ दु मदु धकाः धयागु चाहिँ परीक्षण याकादीत नं इनाप यानाच्वना। थथे हे येँ महानगरपालिकां थीथी ज्या यानाच्वंगु दु। थीथी थासय् स्वस्थ जुइगु लागि कान्ति बाल अस्पताल जुइमा या गंगालाल हृदय रोग केन्द्र जुइमा या टिचिङ अस्पताल जुइमा या आर्मी अस्पताल जुइमा डायलिसिस यायेगु लागि, अक्सिजन चाहिँ प्लान्ट यायेगु लागि अथवा ब्लड सेपरेसन यायेगु लागि थीथी व्यवस्थापन यायेगु लागि चाहिँ येँ महानगरपालिकां येँ महानगरवासीपिन्त चाहिँ अझ बांलाःगु स्वस्थ चाहिँ व काये फयेकेमा, स्वास्थ्यया लागि सुविधा काये फयेमा धकाः चाहिँ व्यवस्था यानाच्वंगु दु। थ्व किसिमं चाहिँ पूर्वाधार विकास जक मखु, चाहिँ प्रत्येक व्यक्ति, प्रत्येक महानगरवासीपिनिगु चाहिँ स्वास्थ्य स्वस्थ नं जुइमा धकाः चाहिँ ज्या नं यानाच्वंगु दु। धयागु चाहिँ छिमित खँ खँसे, ताःहाकः खँ मधासे छिकपिन्त चाहिँ थ्व इलय् नं मलाः मचाः मधासे चाहिँ छिकपिं नं चाहिँ थःगु चाहिँ स्यनेगु लागि, नेपाल भाषा स्यनेगु लागि, प्रचलित लिपि स्यनेगु लागि गु किसिमं थःपिं जुझारु जुयाः, थःपिं एकत्रित जुयाः चाहिँ लगे जुयादिल। थ्व ज्याया लागि चाहिँ छिकपिं झायादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थथे महानगरपालिका व 18 वडा ज्याया झ्वलय् छुं नं प्रशिक्षण कार्यक्रमय् छिकपिं थथे चाहिँ बांलाक ह्वःताः चूलाकाः छिकपिं चाहिँ सहभागी जुयादी धइगु भलसा कासें हानं नं छकः चाय्‌कं मचाय्‌कं, खंकं मखंकं ग्वाहालि यानादीपिं, सहभागी जुयादीपिं, स्यनामि, पत्रकार दाजुकिजा तःकेहेँपिं सकसितं नं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाःगु चाहिँ क्वचाय्‌काच्वना। हस्त, थौंयात बाय्, हानं हानं नापलाये, सुभाय्। सबैले प्रमाणपत्र फ्याल्नु न माथि आकाशमा। यो फाल्ने प्रमाणपत्रै होइन त अनि?